परदेस जे पार सऊदी अरब खां नौजवान कलमकार मिठल अली महमदानी कुर्ब जा कलम खणी ही शायरी लिखे थो। अरे साईं छॾे वयासीं तुंहिंजो शहर, अरे साईं छॾे वयासीं तुंहिंजो शहर, हुन में रज़ा बेत तुंहिंजी हुई। आख़िर कयूं हा त कंहिंसां कयूं हा तुंहिंजी शिकायत, हा आख़िर कयूं हा त कंहिंसां कयूं हा तुंहिंजी शिकायत। उते जा माण्हू भी तुंहिंजा हुया ऐं अदालत भी तुंहिंजी हुई। असीं हाणे प्यार ॿिए सां कयूं भला कीअं, असीं हाणे प्यार ॿिए सां कयूं भला कीअं। हिन जान सां गॾु हीअ दिल भी तुंहिंजी हुई। असां त हुयासीं गुलाम तुंहिंजा, उतां जा वज़ीर भी तुंहिंजा ऐं बादशाही भी तुंहिंजी हुई। दिल लगाइण जो शौक़ कोन हो मूंखे, हा दिल लगाइण जो शौक़ कोन हो मूंखे, दिल लगाइण जी शुरुआत भी तुंहिंजी हुई। छॾाई कराची लियारी सऊदी अरब पुॼाई, हा छॾाई कराची लियारी सऊदी अरब पुॼाई। परदेसी बणाइण में भी ख्वाहिश तुंहिंजी हुई। मिठल महमदानी कोन हो शायर, हा मिठल महमदानी कोन हो शायर। कलम खणी दर्द लिखण ते कई मजबूर, इहा भी पिरे इनायत तुंहिंजी हुई, इहा भी पिरे इनायत तुंहिंजी हुई।